उठ जाओ कुंभकर्ण की औलाद, आदमी कामों पे चले गए और इते भुनसारो नहीं भओ आए। अरे कभऊँ तो प्यार से उठाओ करे जैसे नौकरानी अपने सेठन खों उठावत है। अगर ई नौकरानी ने गुस्सा आ गई ना, तो दूसरो सेठ बदल लेहेगी, ठीक है? अरे हम तो मजाक कर रहे, तुम तो मजाक नहीं। फिर मजाक कर रहे थे, धरो 500 को नोट और काम को निकल लो इते से। मंजन किते है? जो बंद पेटीकोट के नारा में खुले। अरे यार, तुम्हें तो उल्टी जवाब के सिवा कछु है नहीं ना, भुनसारी से। तुम्हें तो सोई उल्टी सीधी बोलबे के अलावा कछु नहीं है, काम काज देखे तो देखे। और हाँ, इते बैठ के न करियो मंजन, उतर पे रखो है, सो उते करियो, दो दिना से हम देख रहे हैंगे तुम्हारे ढंग, तनक सफाई को ध्यान रखो, ठीक है? घिना। अब तो तुम हमसे जाने कितने उल्टे सीधे बोलने लगे। पहले तुम हमें भगवान मानत थी, लेकिन अब? अब तो हम तुम्हें राक्षस मानन लगे, कुंभकर्ण हो, ठीक है? काम को कर जा अच्छे से ना, आज रोटी नहीं बनने आए, खा ले जुल्लू घर। अच्छा ठीक है, सही कही, तुम्हारी रोटी नहीं बनाओ, एक काम करो, गर्मी पड़ रही, बढ़िया दाल चावल बना लो, हैं, मजा आ जाए। दाल चावल और तनक सी खीर बना ले और पूड़ी भी सेके दे रहे। हाँ, उस भजिया भी खुआए दे रहे हम तुम्हें। तुम जो जो कछु कहो, हम सब बनाए दे रहे। अरे वाह, तो फिर ऐसा करो, तुम जल्दी बनाओ, हम सफर के आ रहे हैं। तुम मान जाओ, अच्छी इज्जत से, ठीक है ना, जैसे आदमी रेत हैंगे। नहीं, हम काम पे कर जाएं, खीर पूड़ी तुम खियो। अबे नहीं बना रहे मालक, हम बने हैं रविवार को, ठीक है? अबे कर जा काम को, और जो इत्तो बड़ो घर खाली डरो है, सो एक आध किराएदार देख ले, तनक अच्छो लगन लगे, बिल के तो पैसा आए, कछु नहीं हुई है तो। अच्छा? हाँ। तो फिर ढूंढ लो, कहूँ मिल जाए किराएदार। अब हम जे लुगाई हो के ढूंढबे, तुम देख ले आइयो। अच्छा, अच्छा, वो न कही थी, बीरन्या? भगवान दास, वे नरेंद्र सिंह के भज्जा, वे कह रहे थे कि एक जने हो किराए से जाने, अगर उनसे पूछें तो फिर हम बात करते हैं। हाँ, ठीक है। हाँ। पहले कहाँ रहते? पहले हम रहते गांधी नगर में। किराया नहीं देते का उते? उते पानी की समस्या तो हती। अच्छा। ई वजह से तनक ढूंढत फिर रहा दूसरी जगह। सो इते को पतो बताओ, एक ना कहते चले जाओ सेठानी के घर है, उनको किराए से खाली है कमरा देने हैं। हमारे तो लाइट पानी कछु की समस्या नहीं है, अकेलो किराओ समय से देत रहियो, ठीक है? हाँ। किराओ तो हम पूरा टाइम से दें, हमें कहा, हमें तो रहबे से मतलब है। तुम कहो सो हम भाई साल भर को जमा करें नहीं। हाँ तो ठीक है फिर। देखो, उल्टो सीधो खाना पीना ते होत नहीं है, सिंपल साधारण रीत है। और 10 बजे के बाद इते आवो जावो बंद। फिर हमन घर में से कड़ा कैसे 10 बजे बंद हो जाए गेट सो? अरे दिन में नहीं, रात में। अच्छा, ये सिखाओ रात में। हमन को रात में किते जाने, हमन को भाई आप जाए। सामान इतने में हो जा सब। अरे हमन को कोने तो ज्यादा लेने हैं, जो भतीजो है तो ये पढ़ने है, ये पढ़ाई के लायक कमरा ढूंढ रहा है। चलो ठीक है, तुम्हारी मर्जी। जो ही देखो, हम तो आज जात बने। और चप्पल उतार ले। हाँ, उतार ले। आ जाओ। हम तो जानते हैं, रहे हैं घर में। देखो, जो है कमरा, हाँ। जो पानी आनी, इते नहावो धोवो, और मुँह हाथ हमारे इते नहीं धोने, पीछे नल लगो है, उस साइड जाके धो। तुम बता दियो हमें। हाँ, ठीक है। ले भतीजी। इते सब निस्तारे भैया, और उतर पे मुँह हाथ धोने नहाने, मतलब छोटी मोटी काम है। और जो कमरा, गंदगी बिल्कुल पसंद नहीं है हमें, तो बिल्कुल करियो नहीं, ठीक है बच्चा? गंदगी से दूर रहो। हाँ, हम और भी दूर रहते हैं। काम करो, अंदर देख लो सामान वामान, ठीक है? निकल जाओ। पंखा तो लगे है कि नहीं? सब रेडी है, सब तैयार ही है, बस हिसाब किताब रखियो अपना। ले जो है पानी। फिर आ गए, किराएदार आ गए? हाँ, वो आ गए, कमरा बता दओ हमने, भीतर ही है। तो नियम शर्तें सब बता दें? सब बता दओ, खास तौर से साफ सफाई जोन तुम्हें नहीं आता है, ठीक है? और ब्याह में हो गओ ऊखो? अब ब्याह से का करने अपन को? पैसा से मतलब है, सो पूछ ले। अगर वो तुम्हें भगा लेगा फिर? अब देखो, और बातों में दिमाग नहीं चलत तुम्हारा, काम काज में। मजाक कर रहे थे, मजाक। मजाक कर रहे थे, हर बात में मजाक कर रहे थे। मजाक, मजाक ही नहीं कर सकते। रोटी खे हो अब? ले आओ, हम तो बैठे ही हैं, दुकान बंद करके बाकी हम रोटी खाए। ले आ रहे तो। बाल्टी हटाओ, देख नहीं रहो, मकान मालकिन आई हैंगी, तो पानी हम भरें पहले। तुम भर लो बाल्टी, लो पहले, तुम भर लो, सेठानी कैसी बात है? हम चलाने लगा। क्यों? ये साड़ी ऐसे लग रही है जैसे तुमने भोपाल के मॉल से लाई है। हाँ, वैसे भी हम लोकल बाजार की तो पहनते ही नहीं है, मॉल ही से ले आत हर चीज अच्छी क्वालिटी वाली। कहा कि हमने देख के ही पहचान लओ तो भैया, मॉल की साड़ी है, ऐसे तो। वाह, हमें है ही अच्छी। हर कोई नहीं पहन पात जाता। अरे पानी कुआं खोद रहे का? ये भाई साहब बुला है। तो भर दियो भाई। हाँ। भैया, हम आत हैं। साड़ी मंगा के चली। हाँ, हाँ। सही में? हाँ। चाचा, रोटी कब तक बनाया है? बस तुरंत दे दो भाई। काय? का बन रहा है? अरे भौजी, तनक भतीजे को स्कूल जाने सो पोहा बना रहे थे। हाँ, भगया भीतर ही, भगया। हाँ, भीतर नहीं आ रहा, हम तो ऐसे ही पूछ रहे थे कि का बन रहा है। आ जाओ, आ जाओ, भगया। अरे हाँ, चेक कर लो, तनक खा लो, टेस्ट तो कर लो हमारे हाथ को। रहन दो, तुम खाओ, ठीक है, बना ली। हाँ, हाँ, बना ले रहा। तनक खा लेती तो बता देती कि कैसा लग रहा आपको। भग जाओ, एक आध दिन तो हम तुम्हें खुआई भौजी पोहा, अपने हाथ से बना के जरूर खुआई। ई जा कह रहे हैं? हाँ। तुम्हारो जो भतीजो कै में पढ़त? 10 में पढ़त वो। अच्छा, हमने पूछो, भूल गए थे। जा कह रहा भौजी, जो लिपस्टिक कहाँ से लई जा? अच्छी लग रही? अच्छी लग रही। मॉल ही से खरीदत हम तो, तुम्हें पता ही है, बताई थी। वही तो, जब हर चीज हमारी तो VIP। अच्छी डार्क। हाँ, पैंट नहीं मिल रहा, पैंट कहाँ है? हाँ, आ रहे हैं, उतई रखो, दे रहे हैं हम। जा रहे हैं। दे, सुनिए भाई साहब, डार्क है लिपस्टिक तो एकदम। का पता वा पैंट रख किते दओ, हम तो परेशान हो गए घर में, बोरिंग बोरिंग, पैंट नहीं मिल सकत। लेकिन पैंट कहाँ है? अगर हम कोई चीज ढूंढ के नहीं दें तो तुम्हें तो मिलने नहीं है, काहे? अरे हमें दुकान में देर हो रही, पैंट बताओ कहाँ है? ओते धरो है भीतरे, इते थतुल रहे सबरे में, ओते तो सोई देख तो ऐसी कहो ना। ऐसी कहो ना, जो चीज दे दई सो मिल गई ना, हम ही करें सब काम। ले आओ भैया, दुकान की चाबी ले आओ। चाबी तो ले आओ, दुकान की, देर हो रही। ले जा है चाबी। लो। जा बताओ तुम, जब देखो जब देखो किराएदार न ठानी आती। घी की पूछ रहे थे। अच्छा, घी को कमजोरी सी नहीं आ गई? सही तो है हम, का परेशानी है? हमारे लाने, तुम्हारे लाने तो तुम सही होगी। तुम्हें खाने घी? आओ। भैया यार, ये जरा सामान तो दो जरा यार। अच्छा, सामान दिखाओ। देखो जी, जितना ई में लिखा है, सब अच्छे से सामान दो और अच्छा दियो भाई, पिछली बार तुमने सही नहीं दओ तो। अरे यार, काय लगे मास्टर साहब ऐसी बात करें। और स्कूल नहीं जा रहे का आजकल? स्कूल ही से तो आए यार हम, तुमसे कही थी हमने एक बात। अच्छा, अच्छा। हैं, कमरा किराए पे कही थी। कमरा की? हाँ। अरे यार, तुमसे कही थी, तुम एक तनक सो हमारा एक काम नहीं कर पा रहे यार। अरे तो बताओ ना, हमने कौन सी तुम्हें मना करी कि तुम काम नहीं करें? शक्कर कितनी चाहिए? शक्कर कर दो तुम 2 किलो। कौन सो काम? अरे यार, गजब की यार, तुम देख के रह जाते यार। तुमसे कही थी मास्टरनी गजब की थी, तुम्हें किराए पे यार कमरा चाहने था यार। अरे किराए मिराए पे मास्टर साहब हमसे नहीं कहो, हम किराए पे कमरा दे नहीं सकत, बात खत्म। मजा नहीं आवता। अबे हमारे स्कूल में एक मास्टरनी है गजब की, उको किराए पे कमरा चाहने यार, तुम्हारे ते सही रहे। अरे मास्टर साहब, तो तुम रख लो ना, तुम्हारे घर में भी तो कमरा है, तुम रख लो, हमारे ते नहीं है यार। तुम यार थोड़ा समझो यार, कल वे हमारे, अब तुम्हें का बताएं हम। कल वे हमारी छाती पे तो यार सर रख के ऐसी रोई। अब वे तो कह रही तुम तो एक ढंग को कमरा दिला दो हमें। अच्छा, रोत रही? रोत रही कसम से। देखो यार तुम, जरूरी लगी उनकी यार, अब हम तुमसे का कहें यार, कसम से तुम समझ नहीं रहे बात को भाई। तो यानी वे 10 मिनट तुम्हारी छाती पे सर रख के रोत रही मास्टरनी, हैं? हाँ। तो भैया, तो इतनी दुख है तुम्हें मास्टरनी को, तो तुम और कहूँ दुआ दो कमरा, हम आए थे नन्या भाई साहब, बात खत्म। सामान तो लगात रहो यार, हमारी तो सुन लो। हाँ, हाँ, बताओ। कसम से तुम हो, तुम देख के रह जात। अच्छा। फिर हम कहा करा, हमने गए, फिर पीछे वाले कमरा में लुवा ले गए। फिर हमने जैसे चुप कराओ, हम जानत यार, बहुत रोई यार वो। कमरा दिला दो यार। और जा बताओ, तुम्हारी घर बाई ने जो सिंदूर नहीं देखो? नहीं, वो तो हमने कह दी थी, स्कूल में रंगाई पुताई चल रही, सो जरा रंग लग गओ तो। वाह यार मास्टर। अरे अब कछु तो कहने पड़त यार। और? जो अच्छा है। जो निकाल दो, तेल की शीशी जरूर निकाल दी। ध्यान दो यार, इतेक भोली हैं, इतेक भोली। तुम देखो, तुम उनके गाल देखो, ऐसे रहे गुलाबी यार। तुम समझो तो बात को, तुम आए थे कमरा में रहे, तुम समझो हमारी भावना। तो जाते रहे, कोई परेशानी नहीं है। और सुनो, तुम्हें टाइम पे किराया हम दें। तो किराया तुम दो। किराया हम दें, गारंटी है। तो ठीक है, हम घर को नंबर दो तनक, हम तुम्हारी मैडम से कह दें कि जी दे रहे किराया। हाँ। अरे यार, कैसी बात कर रहे हैं यार तुम? तो अपनी तो अपनी बात हो रही भाई, वो तो मास्टरनी है यार। क्या हो गए? चलो, सामान तुम्हारा पूरा हो गया। हाँ। तो सीधी बात है, हमारा सब किराया से हमारे कमरा नहीं है, बात खत्म। और तो हम नहीं चाहत, और तुम वैसे ही सोचा है कि तुम आप जाते रहो तो हमें पसंद नहीं है। जो पकड़ो अपना सामान, और हमसे अब किराए की कज्जो नहीं। चलो, तुम्हारे लाने फायदे की बात बता रहे थे। हमें नहीं बताओ भाई साहब, हमें किराएदार नहीं रखने बात। तुम्हारे ऊपर है भैया, तुम्हारा कमरा तुम जानो। लो मास्टर। अब तुम समझ नहीं रहे यार। अरे तुम्हारे फायदे की बात थी यार, हमें का गजब की मास्टरनी थी यार। अरे उन्ना तो ले आओ। लेओ। जो पहने हम। काय? अरे कौन साजो तो ले आती, मार डालो ऐसे फेंक दो जी उन्ना, हमें नहीं पहनने। तुम 2 दिन से देख रहे हैंगे, ज्यादा नहीं तुम जी लाल लाल आके बता रहे हमारे लाने। हमारा बहुत मूड खराब है। काय है गो, का खराब है बताओ? नहीं बता रहे। काय नहीं बता रहे, महूरत नहीं है का आज को? जब आए टाइम से हम बता दें। का बता दे तुम, अबे बता जो कछु कहने सो। रहन दो, हम जे पुराने उन्ना पैर के पड़े जा रहा दुकान है। चली जा सो फिर। अरे टेंशन में नहीं है यार माँ साहब, ऐसा ही यार इतना। बताओ का चाहने? अरे यार, जो चाहने तो कछु नहीं है। हमें तो लग रहा है यार, तो कौन गेम हम खेल रहे यार तुम? अरे हम आईपीएल थोड़ी खेले, हम नहीं खेले गेम में। कहो, हमने कही थी तुमसे कि हमारी वो मास्टरनी रख लो किराए पे, तुम देना तो बिल्कुल। और जो तुमने जे लड़का रख लाए, हम देख रहे हैं उनमें एक जो हीरो बन रहा है, वो चश्मा वश्मा लगा के घूमत। ध्यान रखियो, भौजी भी तुम्हारी टनाटन है, ऐसा नहीं वे फरार हो जाएं। अरे ऐसी बात नहीं है यार, वो का है कि हमने नहीं रखे वे किराएदार, वे भाई साहब नहीं है रमेश, वे कहन ले यार, दो किराएदार हैं, स्कूल बाय मोड़ी मोड़ा है, सो हम नहीं चलो बने रहे यार, क्या सो वो रख दे, नहीं तो हमें किराएदार तो पसंद ही नहीं आना, समझ? वो तो ठीक है भैया, लेकिन हमें थोड़ा सा शक हो रहा हो कि ऐसा नहीं तुम अपनी ये गद्दी गंवा बैठो। अरे ऐसी कछु, मोड़ा बढ़िया है वे। भाई यार, एक बात तो कहना भूल ही गए यार, तुम अपने हो यार। हाँ, हाँ। इसलिए कह रहे हैं यार भाई, भौजी को ख्याल रखियो भाई। फंद कैसी आई होगी, हैं? अब होगा गुस्सा शांत। हमारे कहाँ ज्यादा दिमाग ना चलाओ तो। दिमाग नहीं चला रहे हैं, कोनो लुगाई का उधारी मुधारी कर गई सो तुम्हें गुस्सा चढ़ी है। तुम परेशान। पेप्सी वेप्सी ले आए? पेप्सी ले आओ जो ना तो हम आए फेंक दें। तुम काम करो, हमारे पीछे ना जो, हम वो घर जा रहे, वो तरफ बैठ रहे, ठीक है? बैठे रहो, तुम्हें हम वो तरफ जा रहे थे ना, जोर। का छोटू, ते आइए। जा कह रहे, इते आ। जा, इते हो जा खड़ी। चाचा दिखाने? नहीं दिखाने। नहीं दिखाने? जा कह रहे, बे तुम्हारे संग रही थे, उनको ब्याह हो गओ? अबे नहीं भओ। ब्याह नहीं भओ? अच्छा। का हो गई नहीं ब्याह उनको? काय? काय? काय नहीं काम वाम कछु करत नहीं है, काम वाम। हाँ। ऐसे छलुआ फिरत। अच्छा, मगर लगत नहीं है देखत में। चलो ठीक है, चाचा दिखाएं तो कह दियो बुला रही थी, हैं? हाँ, ठीक है। हाँ। हम पूरे में देखे, तुम इते फिर रही? हाँ। हम तुम्हें तो पूरे में देखे आओ। पूरे में देखे आए? हाँ, तुमने हमें बुलाया तो का के लिए बुलाया? चाचा, हमने जा कही थी चाचा, अच्छा। वो मोला कतको खराबी भाई बुलाई थी। अच्छा, हाँ, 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 जब ते चिल्लाए से रहते, हमने कहा, तुम पी ले ठंडा खिला। तुमने पी ले? हाँ, वो आधी नहीं दिखा रही, गर्मी नहीं पड़ी खूब भाई। और ये कंगन कितने से लाए? बड़े चमक रहे। हाँ, वे तो अच्छे हैं, बताई तो थी यार, मॉल से लेते हैं। क्या करें? सही है, अच्छे लग रहे हैं, मंगलसूत्र भी अच्छा लग रहा है। भाई साहब आ रहे, भग जा, भग जा, भग जा। बता जो नहीं हमारी, बता। हाँ, हाँ, बताए हैं ने। जो काय के ला रही हो तो? अरे वो मठा मांगबे। सब देख रहे हैं। का चल रहा, हम सब देख रहे हैं। का देख रहा है सब? मठा मांगबे, गर्मी परी है। हम सब जाना है। सब जाना? हाँ। तनक हमारे हाथ में रेखा देख दीजियो। तुम्हारी राशि में जल हो, ऐसी तैसी हुई आई है तुम्हारी। ये तो क्या कर दा हमने? अरे, भौजी आए। बैठो, भर लो, भर लो। अब भरबे तो आई है, कछु तो पानी भरबे आए हैं। आज तो बहुत लेट होती तुम। हाँ, वो रात में फिल्म विल्म देखत रहे, सो आए, नींद नहीं खुली। ज्यादा नहीं जागू करें, आंखें खराब हो जात। अच्छा। हाँ। उधर खटिया लेता है, उधर बनी रहो। बे चिल्ले लगे, बे तुम्हें पीछे आनी तो फिर न जाई तो है तुम पे। हाँ, आ रहे। 24 घंटा न जा रहे तुम। अरे, अब कछु नहीं है, क्यों ऐसे, ऐसे। अरे, ठंडो सो पानी आए, हमने सोची भर ले आए। हमें लग रहा है कि एक आध दिन तुम्हारी सेवा करने आया। अरे, रन तो दे यार, सेवा का होते, अच्छा, शोभा नहीं देता है। हाँ, जरूरी तुम सेवा बहुत मांग रहे, खुराक चाह रहे हैं तुम्हें। अरे, कछु न ले आइयो यार तुम हमारे लाने, हम तो ऐसे ही खुश हैं। तुम प्यार से बस बोलत रहो, हमें बहुत खुशी मिलत। लठ मिल जाए हमें, सब फिर बताओ हम तुम्हारी सेवा। काय? हमने का कर दो ऐसो? का करो, जब देखो जब तुम किराएदार ने ठानी, किराएदार ने ठानी, घर में काम नहीं है तुम्हें कछु? किराएदार आए, उको समझा है ने, बता है ने कि कैसो रहने ते। तो जब वो उतार पर ले रहा, तो फिर इते का हमारा बार बार? पानी भरबे आत है गो। कल जो तुमने पेप्सी पिलाई थी, मजा आ गया था भौजी। एक नंबर, मन पूरा ठंडे आ गया भाई। एक बात कह रहे मगर तुमसे, तुम्हें तो आप पीछे नहीं बुआ के पीड़े हैं। हाँ, तुमसे न बात करना, फोन पे नहीं हो पाती बात है। हाँ, तुम बिल्कुल आई सा जो लगा लगा भौजी। तुम्हारी के पीछे सुनो, हमें तो डरे हैं, नहीं तो हम कब के भग जाते। आओ, तुम जल्दी आओ, इते निबुआ के पीड़े ना आओ जल्दी। कछु बातें ऐसी हैं कि फोन पे नहीं बता सकत हम। तुम जावे तैयार जब, तो तुमने जो हमें पेप्सी पिलवाई ठंडा, ये तो बात ही अलग है। अबे तक कूलिंग आ रही अंदर से। आओ। जा कर अब लाली लगा के आइयो कल जौन तुम लगाए। हाँ। हाँ भाई, साड़ी जौन चाहते हैं, जौन भाई, भाई हरी साड़ी पहन। तुम उतई आओ, हम तुम्हें उतई बता रहा हो, सफाई से तुम आ लाए। काहे के जल्दी आओ, हम तुम्हारा इंतजार कर रहे होते। आओ, निबुआ के पेड़ में मिल रहा है। काहे तुम इते खड़ी हो? रात में हमने तुम्हें बुला तो तुम काहे नहीं आई? अब तुम देख तो रहे हो उनकी लाने कितनी लड़ाई मची रही थी हमारे ते। कहाँ से आती? हाँ। अब बहुत हो गई यार, अब तो जा कर रात। साइलेंट तो कह दो करे जोर से। चलो एक्शन। फंद कैसी है? जल्दी से। हाँ। एक्शन। आ गए? हैं? देखो, अरे, तुम्हारी का आते ही साथ बाल बच्चे बहुत हो रहे हैं यार। बहन करने तैयार हो, जे तो हम मांग दे का यार। आई गई।